सन तो ना दी बुढ़िया के ना तो खैबे ना कर बुढ़िया। अरे अभी हमार जांगर चलत रे खाइम ना तोनी से का जाना तो सन देखो सन कैसे खाते ले जे खाइम तबे तो तोहनी के बुझा जाए। हई देखो हो बना के अपने खा के धो देते सन खैबू कि ना खैबू पूछहू के नहीं खे। बाप रे बाप कितना चटक बनौली बा। कुछ कहे आता मैं जुड़ा गए बड़ी बढ़िया बनल बा। बोल दिया जानो ता झोंटे धले केहू न जाने हो कहा को कहा ऊ हो कहा और ये सब कहतन हमरा मुर्गा लिट्टी इतना पसंद है इतना पसंद है का बतावे के बाप हो बाप। बसियो लिट्टी रही हम चोरा के धैले रही अपना खातिर लिट्टी। कितना निक लागत हम कौन कहेली सा कहते है तरी बुढ़िया का अपना के चुरा के खाए के तो जांगर हो जाता है और को कमा के काहे ना होई ना तो बस तो ना होई केने की लसिया ला खाइल वाला उठते नहीं खी को ई का करतन जी खा तो न चलो को का आना भगलू का जी तरह को हाली खाइम जी के चार चार हाली कहीं कोई एक को हाली ना का है पेट में न खाता ने पेट में खा देन तो सबकर पेट नहीं खे और औरे पेट बाटे हां सन तोन के माना कइले बानी। आई हो दादा हई देखल बढ़िया बढ़िया माई पीसावे लेके बैठ गइल बनी आई लिट्टी उटी ई नहीं खे बुझा के और कोई खाई कि ना खाई खा जानो चल के खा काट के दलहू नन दलहू ताले बोले को नहीं देला के जरूरी में निकल के अपन ही खाए के बने मार ठूसे के तो कोई पूछो चाहे मत पूछो देखा ना मतलब ठूसे के बुझा को ना तो धक झोंटा पटक दे हम। अरे जाई चुपचाप रही झोटा आधा के पटक देबू खा पहले लीला ना देख जरा ना आई हो दादा हई देख आई हो दादा कब लगन ना भले तो सास के तनी पूछ ली सास बड़ा नीमन बाड़ी ना बिना खाए वाली बाड़ी अन खाती बाड़ी किनका के पूछ के खिया मत पूछा भगवान नहीं तो धइले बा पेट में केहू खाओ चाहे नाती पता खासन चाहे मत खासन बेटा पता खाओ नाती बेटा पोता हमरा के पूछा था तो हम कोई के पूछे जाई कावन से के सती पूछी यही से चाची ओची जिया लगा हो गई जे गुजारा ना भइले में यही रहनिया से यही से नु ना देखो तन तोहरो भी ना लगा एके में रह बुझा देखत ने लात जैसे नौरांग वाले करो वैसे ना पीछे वाले हमनियो के सीखब जा हम तो करबे करब जा का है देखि पून देखा देखि पापी है का है तोरा नैहरा में तोर माई सासुई के ना करत रहे तबे न किस करत आइयो दादा बिना कइले झमका के चलत नी लुगा बिना कइले तोरा तो नहा के एगो साया ना खिचाला ये आदमी नु खींच के धरेला देखो ढेर मत बोल मुंगरी ने ना खाए खातिर पेट बाटे करे खातिर नहीं खे हां बा भतार के कमाई खातन कोनी के कमाई ना तनी वहां ले कह तनी कि मां जा फसन खा तो चार चार हाली जा कह गम नहीं के कोई ले हो देखो कैसे वाली चतिया खेला करो तहरे तो कुल घर बिगाड़ल ना तो छोटकी हमरा के करत रहे एकरे चलते ये बिगाड़ के फोर भांग के ध देलो तो हो खाने बड़ू का जी है ना वो का हो का कहतनी का हाला सुनाता का हाला सुनाता हां का हेरबा नहीं की जानत का अरे हमरा का पता अब रही दुआरा पता हम कोई रहलो का है का बात बा का दिन हमनी की जन जाके पूछे अपना माई ले आ ही दादा मन तारा भी हमारे तो माई भी पूछे खाती का है मुर्गा मछली लिया बताई अपना मन ही बनावती अपना मन ही मैं हुर जाता री के माई अपना माई के नहीं की जानत का हलिया हां हलिया तो जानत का कोही रे हम ओकरा से हम और लाचार बनी तो जाके तू काना खा ले दो पीस तू हो जा खा ले बनेलबे तो हैं हां हे तो का है मेरा मुंह अथी चोखा लगा क लेलू हमरा से बोली मत जौन जाके करे के बजन करी हम एक महीना रे लगा रहम अरे अलगा रहो हम तो दादा वो आदमी घर में करते बा हाथ नहीं रास्ता नहीं का थरिया में जात के करा चलते त रास्ता नहीं गया तो हम बार बार तोरा कहले जब हम आगना में तभी तोरा खाए बैठे के बा जब जाने तक ऐसा बिया हो तो काहे सोरा से लागल छोरा से दे बताई त 2-2.5 किलो लेके आइली मुर्गा मैं बना
बनैली मौत चटक गइली। हां ओकर पेट भर दलीदर के का कहि करा के हम बताई लगी दलीदरों से गोल बिया उ चारों किलो लागे तो चारों किलो खा जाए। ना रहम मलगा रहम हमरा बस के नहीं खे। रुक ना जाके तनी हुरपेटा तनी तो बुझाता रुक जो कहे से मोटेल बनू हम 4 दिन के 4 हाली के सुन लेनी कि अकेले बना के अकेले खाती हूँ और लोगों मन आइल बा कहाँ से आइल नदी में से दहा के आइल बा का जानी कहाँ से नहीं की जानत जाके पूछी कहाँ ले लोग आइल बटे कहाँ है अपना माई के नहीं की जाके कह सकत का मुँह में छेद नहीं खे तो जा तनी कह तनी अब डर नहीं खे छेद ओ छेद के बात बा अब डर नहीं खे माई के लिए ढेर दिन कनी हम माई के लिए ढेर दिन हो गइल देखो ना जातन कैसे हम दादा हो दादा हमरा सोझा बोलिया निकलता चल जाइम ना बुढ़िया भिरी तो बोलिया ना निकली ये देवता तो हम समझते न बन तरह से का बात नहीं खे हैं बोली का माने उ बा का ही लिल जाई बगवले बेसी खाते हमरा करो मार के ऋण देम नु तुमका खाए में 1 मिनट ना लगी अब गोल समय गोल खाए वाला अब ना खाए है उ अब एको पीस ना मिल लिया महीनों में एको दिन मुर्गा ना मिल खाए गुंगरा भेलो चट चुपके पैसा ले मैं पैसा ले मैं ले 200 रुपया 300 रुपया दे तनी वो मौज मस्ती करताड़ी करो सब मौज मस्ती तनी अब रुक ना जाता ई मरस से त हम औरी हाइल काइल भइल बनी मरस से नु इहे नि मरत नतिउ त हमरा भूखे रह पथाई हमर देह रहित के हमहु मोटता जे रहती लेकिन का करी बस बर्दाश्त के मरद के चलते रह पड़ता जा अपना माई के मांस तू खाया बुढ़ियो खास अपने मांस आवत लेक्चर देके गोली जा जोन बुझाई जोन कर लियो इनका पेट भह के भंसार हटे हैं अजी मम्मी जी अच्छा ई बताई रे बहुत आदत खराब हो गइल बाटे ठीक ना का आदत खराब हो गइल का हो गइल बारे काहे बनावतनी अब अपना ही भर लेतनी काहे जब हम बनाइम तो तू खाई आइबू हां खा बना भी जब बना अर्जुन ना जब बनावे खातिर कहत नहीं जता काहे रे बात कर जानी बतावा हम सुतलही रह जैती तब दीदी जी ना हमरा के कहले रहती त हम सुतलही न रह जैती हो बाप रे बाप हम कराही लेके जाई हां तू ही कराही लेके जाई वाला भइल बड़ू तू ही कराही लेके जाई वाला धक मारम लाते तो फाटी जेबू अभी खाते बनी आ तहरे चल मलकाओ तहर मलकाओ चली जले जिया तन तले हमार मलकाओ चली देखी मम्मी जी ढेर हो जाते ठीक ना का करबे झोटा मरबे झोटा काहे ना पेरम जी काहे ना पेरम पेर त आदमी के कमा के दे पके रोएसी हो गइल बटे रूहानी चल गइल बटे रोहानी के करा के नहीं रखले रे भतर कटनी के करा के रे पापा कटनी अरे भैया भाई का मत काटी ठीक ना अपने भैया पापा का मसनीर का खा ना जाई हां त हम ढेर लेके भरत मसनी सब त तोरा के कैसे दी रे ओइतिस निमल प्रेम भाव ले ओइतिस कहतिस त हम मम्मी जी हमरा के खाए त दूगो पीसो निकाल के देती आ ते झगड़ा क के सोचबे त हम देबे के नहीं रे काहे ला हां हम देखी ना खाइम आ ना खाए देम हम पटक देम हम कहत के पटक देब हम पटक ना हां ये समझ जाई पटक वे ना कहत नहीं पटक देब छोड़ी रुकी खाइम रौरा ई का करतन के जी अपने खा लेनी बुझा गइल आई बड़ी थी करे नौटंकी खेला करो कहीं का नौटंकी हम करता नहीं करवा नौटंकी के बना के रख ले बनी घर में कुल जे ना बोले होय पावे होय नगिनी अभी होय नगिनी ना ई नगिनी के रवा नागिन पानी हम नगिन ना हम अतना हमरा की देखी रवा ना अब ई हो गइल बेटा के पतो हलान के दिहन से खाए खातिर तबे खाए के मिल नागिन रहती गुजारा ना होय तो घर में भीख मांगा तू कटोरा लेके काहे हमर भातरा लूल लंगड़ बा हमर भातरा के मां के हमरा के धइले में खाए के पढ़ी बा हमनी के मत खासन बनावा सब खासन काहे हो छोटकी नगिनिया नहीं के देत खाए के छोटकी नगिनिया ले डसत रहलु हु उहे काम मारी सब करू है सास ही है हां तो हमनी सास बनल जा एक दूसरे के सास बनल बाड़ू जा हम तो अलग बनी रे हम तोनी में अलग बनी रौरा आ त कहां से कमाता आज ला अकेले चावल लुनु चाबी ना काहे चाभ तू हूं चाभवाओ चाभ ना तू चावा हमन पे गिरावो हमन पे गिरावो हम तो चाहते बानी हम जियत तले चाह बाबा हमार का बा के हमर आगे पीछे रोएला बा खाई त जियम ना खाई ना जियम के बा आ दीदी मोर हमनी के हरामी हवा दोगला हवा स मैं कमी के मारे में डाल तरस तात रहे कुछ मिली ना काहे नहीं अरे 10 जगह के हो जा सर जी अच्छा लिया पैसा लिया काम पर अपना मामा गांव के हो हम देखो काकलू तू अब कहिया ते कहा के हरे मौसिया रागन के मौसा के लई के हरीस ते तो माई अपना जीजा के रखले रह का रे खेला करे हां बोल ना रे इतना मार दिया बोल दिन बन जा आओ लुकत के धक मिस देम ला तले मिस आ मिस ए भौजी
कर दे अरे भाई कर दे जा धक भाई फंस गई। कड़बे रे मोटकी कड़बे खो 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 ले खो खो काय खाले देखी ढेर याद करता नहीं ठीक ना जो साड़ी जतने बुढ़ा तरे मैं अरे साड़ी धक ढंग दिल बढ़िया से हैं अजीत जी नहीं जानता नहीं ढेर हमनी के अत सह ले बनी इनकर ये समझ जब जाए मुर्गा मछली घर में बनेला तब बाजार लगेला जब बनेला तब बाजार लगेला सुन लो दादा हो बड़ी दादा मुर्गा मछली तो पूरा फैला नमक डाल दिया लो मिर्च डाल दिया लो कैसे खाती है हम तो मन तो कर देना कि हाथ ना सरफ उठा के वही में डाल दियो हाँ, गजा गजा करता ही रह सरफ पे डाल दो, जा सरफ पे कातना डाल दो। धोवत रह खात रहस बुड़को कनी हो रामी घर हटे की बुझाता कि दू कुकुर किलो के दुआर हो गइल बा 2 किलो मुर्गा चाप हो गइल बताओ खाती जैसे हैं? अरे अरे माइनु हड़ी खनी तो भाई कतना तो क्या करियो भगवा के क्या करी कि अरे नहीं हो खेया बच्चा के रखले बन खा लसन आवसन है का बा दे दे दू पीस दे हम लोग खाई चल जाके लका खा हाइल बड़ा तो हम ना देम आई दे तो चमकाओ ते मुला तक बिजली कर जाता